जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। संगवारी हो, सुबह के समय देख सकथो आप मन ह, बाड़ी में आ रहे हों। मौसम खराब रहिसे, बारिश हो रहिसे ना, तो ये मोंगरा के फूल जेन हे, देखो कैसे झुक गए हे। एला थोड़ा से सहारा दे के जरूरत हे, ताकि ये फूल म बहुत अच्छा से जेन हे बढ़ सके, ऐसे करके। तो चलो फिर ओकर बाद जेन हे मैं हा ये दे देखो, इतना सारा सब्जी आए हवय, अउ ये सब ला जेन हे मोला अलग-अलग करना हवय। अउ आप मन सोचियो संगवारी हो कि इतना सारा सब्जी काबर लेके आए हे ऐसे करके, तो आप मन ला बता देथव कि हमर यहाँ मध्यान्ह भोजन दो ठो जेन हे चलथे समूह में, तो एकरे लिए जेन हवय स्कूल खुल गए हे संगवारी हो। 16 तारीख से जेन हे खाना बनना शुरू हो चुके हे, तो बनाए ला जेन हे माँ मन ह तो जाथेच ही, साथ में जेन हे मध्यान्ह भोजन के ये सब सब्जी मन ला भी लेके आए हे, ताकि स्कूल म खाना अच्छा से जेन हे बनथे। अउ लइका मन बर जेन हे सब्जी ये सब ला लेके आए हे। तो का का लेके आए हे देखो आप मन ह, ये हरे कोहड़ा, तो कोहड़ा भी लेके आए हे। इतना अच्छा कोहड़ा हवय, मतलब पके हुए हे। तो अभी जेन हे 3 दिन बर ही सब्जी लेके आए हे, मतलब मार्केट जेन हे हफ्ता में हमर यहाँ 2 दिन होथे, तो 3 दिन में जेन हे सब्जी ले लेथे ओमन ह। तो घर बर भी लेके आए हे, देख सकथो आप मन, भांटा, आलू, मुनगा, टमाटर अउ स्कूल बर का का लेके आए हे आप मन देख सकथो। कोहड़ा लेके आए हवय अउ लेके आए हवय बरबट्टी अउ भिंडी। तो ये सब ला जेन हे मोला जमाना हे अउ अच्छा से जेन हे धो के रखना भी हे बरबट्टी अउ भिंडी ला। तो चलो फिर दिखात हूँ आप मन ला। इतना ज़्यादा काम होथे संगवारी हो, आप मन सोच सकथो, एक से एक जिम्मेदारी हे हमर मन के। तो ये है चेंच भाजी। तो चेंच भाजी ला अच्छा से साफ करके मैं रख लिए हूँ। अब यही ला जेन हे आज मैं खट्टा में बनाने वाला हूँ, तो एहू ला बढ़िया से धो के मैं ह फैला के रखूँ, ताकि ओकर पानी भी निकल जाए। ऐसे करके फिर मैं जेन हे सब्जी मन ला अलग-अलग करे ल बैठे हवं, काबर कि स्कूल जाए के टाइम तक जेन हवय ये सब ला मैनेज करना होथे। तो सब्जी पूरा नीचे में फैला के रख दिए रहिन, और चींटी मन जेन हे ना नीचे जमीन में बहुत ज़्यादा रेंगत रहिथे। तो देखो, भिंडी भी बढ़िया से छोटे-छोटे हवय। ये सब ला अलग-अलग करके जेन हवय धो के रखना हे, ताकि जो भी गंदगी हे वो निकल जाए। ऐसे करके तो दो ठो टब ले लिए हूँ संगवारी हो, दोनों टब में मैं ह ना भर भर के मतलब रख देता हूँ। और इतना सारा सब्जी जेन हे लइका मन के लिए हरे। और देखो चींटी मन कितना ज़्यादा हो गए हे, है ना। तो सब ला अच्छा से साफ कर लेथव मैं हा, ओकर बाद फिर धो के रखिहूँ। फिर आगे जेन काम हवय ओला करिहूँ। मतलब दिन भर जेन हे हमन ला यही तरीका से व्यस्तता होथे संगवारी हो। आप मन सोच सकते हो वीडियो यही सेती मोर नहीं जा पावे, तो दोनों में मैं भर के रख दिए हूँ। ये देखा, तो चलो फिर सब ला बढ़िया से मैं साफ सफाई कर देथव, अउ ओखर बाद फिर उमन ला बढ़िया से मैं रख देथव। ओखर बाद संगवारी हो, घर में मैं खाना वाना बनाए के बाद आप मन ले दिखात हूँ कि का का बनाए हूँ। तो संगवारी हो, मोर बेटा मन ह खाना वाना खा के दोनों झन चल दिस स्कूल। तो ये देखो चावल, दाल, अउ ये का सब्जी बने हे, देखो आप मन ह, भिंडी के भुजिया, अउ ये है मिर्ची। मतलब मिर्ची आप मन खाए हो, लेकिन ये वाले मिर्ची आप मन देखो, ये है सब्जी भी बोल सकते हो आप मन ह, है ना। पराठा के साथ, चावल के साथ बहुत ही अच्छा लगथे। खट्टा में डाल के बनाए रही हम एला, तो मिर्चा नहीं खा के जेन हे ना ऐसे ही बना के खा सकते हैं। देखो कितना अच्छा है। और रोटी तो सुबह के समय बन के रहिस हवय। बहुत सारा काम हो जाथे सुबह सुबह तो हमन ला। अउ माँ हा भी स्कूल जात हेवय। तो आप मन हा, तो ये दिखात हव आप मन ला, ये जात हे मन हा खाना बनाए ला। ये दे माँ खड़े हे, ये हमर देरानी हे। ये जगह काउंटर रूप में कोमल बैठी हवय अभी। ये आंगन में देखो, वो सड़क हे। तो चल दिन, अब इखर घर जेन हे ना, काम चलत हे सड़क में, ये देखो, मतलब टीना वीना लगत हे। तो यहीं से देख लेथन हमन ह सब ला, है ना। अब ये वाले जो हमर घर हे ना, वो वाले देखो, आप मन ला दिखात हूँ मैं ह। ये देखो, ये वाले घर हे हमर, अउ सड़क के ऊपर जाय ल पड़थे मोला। तो चलो संगवारी हो, आप मन ला अउ दिखात हूँ मैं। ये देखो, ये मोर बेटा मन ह अपन पढ़े बर ये जगह जमाए हे एला। अउ ये इंखर कंप्यूटर बर मैं ह ना मंगवाए रही हूँ, तो मोर पतिदेव ह ये टेबल ला लेके आ रहिस हे। देखो, पूरा एखर सेटअप हे, मतलब यहाँ पे जो कंप्यूटर के सीपीयू रहिथे वो रखात रहिसे, यहाँ पे ओखर बैटरी के रखात रहिसे यहाँ पे, अउ कुछ कुछ सामान जेन हे रखाथे, तो ये मेर बैग वैग रख देथे बढ़िया से। अउ ये ह ओखर टेबल हे पढ़े के। एमा का रखे हे देखो आप मन ह, चॉक रखे बर पेन रखथे एमा, ये दे। अउ एला ना अपन हाथ से बनाए हेवय, मतलब लाइट नहीं रहे तो मैं हा पढ़थव ऐसे करके, तो ये लाइट जेन हे जलथे। देखा वायर फिट करे हे वहाँ तक, ऐसे ला हे। छोटे वाले बेटा हा ये सब ला बनाए हे। देखा ये पेपर हे, आज के पेपर हे, तो यहाँ से जेन हे वो मन स्टडी करथे दोनों झन। अउ ये हरे उनकर मन के दराज, तो इतना सारा सामान देखा उनकर मन के, क्या का सामान रखे हे, बहुत बहुत सारा सामान उनकर मन के रखा रखे। ये दे, तो चलो संगवारी हो, उनकर मन के जो स्कूल हे वो तो चले गए हे, और बाकी ओकर बाद पूरा काम कंप्लीट करे हवं देखा, ओकर बाद फिर मैं जेन काम करहूँ। तो आज दिन भर जेन हे मोला दुकान में लगही, आज मार्केट भी है, तो सब तरफ देखा, इतना बड़े घर ला संभालना छोटे मोटे बात नहीं रहे संगवारी हो, बहुत ज़्यादा काम रहिथे। ये दे, तो संगवारी हो, ये है रोटी अउ ये है देख सकथव मलहम। तो एमा कौन से वाले चित्र छपे हे, आप मन देख सकथव। ये है ना, जो गाय वाय हे ओखर मलहम हे, हिमैक्स नाम हे एखर। अउ ये का काम करथे आप मन ला बतात हव। तो ये रोटी ला लेके जात हव काखर बर, तो हमर मन के जो बछरू हे ना ओखर, ओला खिलाना हे। तो ये देखो चाबी सब यही प्रकार से हमर यहाँ टंगाए रहिथे, तो चाबी लेके जात हव। अउ जहाँ मैं ह अपन वो वाले घर में, तो देखो सड़क पार करके जाना होथे, और सड़क इतना ज़्यादा खतरनाक हे, देखो कितना भयंकर दिखत हे, बहुत ज़्यादा संगवारी हो। अगर थोड़ा से भी हमर से चूक होही ना तो दुर्घटना तुरंत घट जही। यही प्रकार के दुर्घटना हमर घर में होइस हवय। तो देखो फिर लेके चलत हव ये जगह, ये है हमर बछरू, अउ ये हमर मतलब दूसरा घर हे जेन म हमर ये सब सामान जेन हे, मतलब आप मन समझ सकथो ये हरे हमर गोदाम है ना। तो बछरू ला मैं हा खिला देत हव, एक ठो एखर माँ हा चल दे हे चरे ला। ये बेचारा बहुत ज़्यादा परेशान हेवय संगवारी हो, बहुत ये देखो लगे हवय है ना। तो ये बछरू के हो गे रिसे एक्सीडेंट, अभी 3-4 दिन हो गए ये पैर। मैं तो सोचत रहे हूँ गए बछरू ह ऐसे करके, मोरे आँखी के सामने में ये दुर्घटना होइस हे। तो 5-6 दिन में ये प्रकार से होए हवय, इतना ज़्यादा डर लगत रिसे कि तीन झन सवारी जेन हे बैठ के आत रिसे बाइक में, अउ ये बछरू ला ओखर माँ के संग। पहली दिन मैं ह मतलब ढीले रहे हव चरे ले जाही ऐसे करके, लेकिन ये रहा जेन हे ना एकदम से खेले ल धलिस सड़क में, अउ खेल के जेन हे उहू मन ला गिरा दिस, तो बिचारी मन ह, वो मन भी गिर गए, लेकिन ये बीच में चपेट में आ गिसे। भगवान के बहुत ज़्यादा आभारी हन हमन ह कि वो मन ला कुछ नहीं होइसे। इतना ज़्यादा रोड में जेन हे दुर्घटना होथे, अउ एला मैं पैरा वैरा दे देथव, अउ दवाई मलहम ला जेन हे लगाए हव, देख सकथव आप मन ह। ओखर बाद संगवारी हो चलथन घर में, देखो कितना कन ले कचरा फिर से हो गए हे, मोला इतना ज़्यादा काम करे ल पड़ही। तो चलो फिर संगवारी हो चलथन घर में। अभी भी दुआरी में सो रहिथे बिचारा हा। तो देखो कपड़ा उपड़ा भी मैं धोए रहे हव, सबला बिस्तर मन ला धोए रहे हव, अउ जो छोटे छोटे कपड़ा हे बाबू मन के वो सब ला मैं भी धो दिए हव। मौसम थोड़ा से अच्छा हे, मतलब बारिश नहीं होवत हवय, एकदम उमस तो हे। तो देखा पूजा पाठ जेन हे हो गए हवय भोलेनाथ के भी मंदिर के। इतना ज़्यादा काम रहिथे संगवारी हो, वीडियो तो मैं शूट कर लेथव लेकिन वोला डाले के मौका नहीं मिल पावय, एखर लिए मैं क्षमा चाहव। तो मोर सिर्फ यूट्यूब तक ही काम नहीं रहय, बाहर तक भी काम रहिथे। तो देखो घर मन ला जेन हे सब ला साफ सुथरा करना, दो दो जगह के काम करना। देखो प्लांट मन ला जेन हे बहुत अच्छा से जेन हे प्लांट करना भी हमला बताए गे हे। तो कौन तरीका से जेन हे हमला प्लांटेशन करना चाही। हमर यहाँ बहुत अच्छा अच्छा फूल पौधा जेन हे लगे हुए हे। अब बारिश के सीजन आ गे ना, तो बहुत अच्छा से दिखत हे हमर जेन हे बाड़ी मन ह, आंगन मन ह। तो देखो कतना अच्छा से जेन हवय, अभी ये शमी के पेड़ ए, थोड़ा से बड़े होवत हे। ए जगह जेन हे मैं तुलसी के पौधा भी लगाए हव, पान के पत्ता भी हे, मनी प्लांट भी लगे हवय। तो देखो ये सबके छटाई भी मोला करना हे, एखर लिए मोला समय भी चाही। तो थोड़ा से मोला अच्छा से होन दव। अब एला जेन हे भोलेनाथ में अउ जो विष्णु भगवान हे, सब में मैं चढ़ाथव संगवारी। तो चलो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताओ। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के।